बेमेतरा जिला के देवरबीजा गांव के गोठान के हो गए बेहाल। गोठान ला देखते हुए किसान के संगे संग मवेशी मन घलो होवत हावे परेशान। देखव एक ठन खास रिपोर्ट। बेमेतरा जिला म राज्य सरकार के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरुवा, घुरवा, बाड़ी के तहत गोठान तो बनाए गे हे, फेर एखर निर्माण कार्य के हालत बहुत बेहाल हे। इहां अव्यवस्था के आलम अइसे हे कि मवेशी मन के खड़े होए बर भी ठीक से जगह नइ हे। देवभूमि कहे जाने वाला देवरबीजा में जउन गोठान संचालित होवत हे, उहां खाली अव्यवस्था ही चारों डहार देखे बर मिलत हे। मवेशी मन के पिए बर जउन पानी हे, ओह एकदम गंदा हो चुके हे। उही पानी ला मवेशी मन पियत हें, जेखर ले ओमन के बीमारी के खतरा घलो मौजूद हे। मवेशी मन कीचड़ अउ दलदल के बीच म खड़े रहिथें, उहां टीन के कोनो छांव तक बने नइ हे। गांव के किसान सागर तिवारी के कहना हे कि गोठान के नाम म खाली भ्रष्टाचार होवत हे। अतका हे स्थिति कि जउन पैरा रखे गे हे मवेशी मन के खाए बर, उहू ह सड़ गे हे। देखना, यहाँ पे स्थिति इतनी ख़राब है कि पूरा मवेशियों का खड़े होने का जगह नहीं है, बैठने का जगह नहीं है, पानी पूरा गंदगी से भरा हुआ है। अपना यहाँ पे पैरा रखा है, वो पूरा सड़ गया है और उसी को मवेशी को खिलाया जाएगा। और यहाँ टीन शेड लगना था, वो भी नहीं लगा अभी तक। और यहाँ पे भूपेश बघेल जब आए थे, उस समय अधिकारियों के द्वारा, प्रशासन के द्वारा, पंचायत के द्वारा चकाचौंध किया गया था बस, और उसके बाद यहाँ कुछ नहीं है अभी तक। दूसर कोति, जिला पंचायत बेमेतरा के सीईओ लीना मंडावी के कहना हे कि राज्य सरकार डहार ले गोठान बनाए बर जउन किसम के नियम अउ दिशा निर्देश रहिथे, ओखरे पालन करते हुए गोठान बनाए जाथे। फेर स्थानीय किसान मन ला एखर देखभाल करे के जिम्मेदारी दिए जाथे। उनकर कहना रहिसे कि गांव के गोठान में जउन भी समस्या होही, ओला जल्द से जल्द दूर करे के प्रयास करे जाही। सभी सीईओ को हर बार जब हम रिव्यू करते हैं एनजीजीबी की, तो निर्देशित किया जाता है कि गौठान में आवश्यक व्यवस्थाएं सुनिश्चित की जाएं। लेकिन आपके माध्यम से मुझे ये जानकारी प्राप्त हो रही है कि इस टाइप से वहाँ अव्यवस्था है, तो तत्काल सीईओ को बोल के मैं व्यवस्था दुरुस्त करवाती हूँ। अइसन स्थिति के बीच में देवरबीजा म जउन गोठान चलत हे, उहां न तो मवेशी के कोनो ठीक ठिकाना हे, न ओखर मन के चारा पानी के ठिकाना हे। अभी जउन स्थिति हे, ओमा गोठान में लाखों रुपया खर्च करे जा चुके हे, लेकिन कुछ ओखर रंग ढंग नइ दिखत हे। ये अइसे लगत हे कि इहां खाली भ्रष्टाचार बर ए गोठान के निर्माण करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।